आज के महेंद्र दुकान छटा अंडा के सीझे देली सीझे देला ताके छोड़े देली चाली प्याज टे गिर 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 छोक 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 काटी देली बटर टे दे देली प्याज टे दे गेली मिर्चा टे काटी देली टमाटो टे छोक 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 काटी देली मसला हल्दी टे दे देवी एखान मिर्चा पिर्चा धनिया जहाँ थिला सब मसला घाटी घुटा देकरी ये करी से सीझा अंडा जे करली ताके टिके नेति नेति रह चको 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 दे देली तापरे घाटी देली आ टिके भल से उबाली देली तापरे धनिया पत्ता टिके दे देली काटी देली तापरे अंडा टाके फाल कर देली आ तापरे से अंडा टाके ऑमलेट लिखि कर देली पोजी नाम अंडा कली आ तापरे जिन करी थली तरकारी ऊपरे दे देली आ